प्रेमी सज्जनों, बडेरां री एक कहावत है, संत महापुरुषां री भी कहावत है कि इष्ट बिना भिष्ट है आदमी, इष्ट बिना भिष्ट है। और आदमी ने इष्ट भले चाहे केड़ो ही राखो, एक इष्ट प्रबल होणो चाहिए आदमी रो। और हनुमान जी महाराज जिण समय लंका में प्रवेश कियो, तो लंका रे मेन कोट पर एक लंकणी नाम री राक्षसी खड़ी। हनुमान जी विचार करियो, एक तो सुरसा मिली, एक शंखनी मिली, और आगे अठे और आ लंकणी खड़ी। तो कांई अठे ने हेंग लंका ही लंका रे मांयने पूरी लुगाई लुगाई है, बात कांई है। पर खैर, भगवान मने तो ओ ही हुक्म दियो कि सीता जी रो पतो लगाणो। छोटो सूक्ष्म रूप, लघु रूप धारण कर लंका में प्रवेश करण लागा। मगर वा बड़ी मायावी राक्षसी पहचान कियो, भाई बारे आ जा। हनुमान जी महाराज विचार करियो तो पहचान कर ली। खैर, बा पूछे, मांयने नहीं जावे कि घूमण ने? तो वा पूछ रही है, भाई कोई gate pass, identity card, I card वगैरह कांई है थारे कने, बीजो पासपोर्ट कांई है, सर्टिफिकेट है कोई? हनुमान जी के सच्चा सर्टिफिकेट बंदे कने ईज है। के कयो? फोटो दिखायो, ओ है सर्टिफिकेट। ओ जे थारे पड़गो नी तो टिकट कट जाई, दूजो मने कांई ठा कोनी। वा के हनुमान, चाहे कुछ भी है, या तो मुझे मार या मुझे बंद बना, हरा दे, तो लंका में तू प्रवेश कर सके, बाकी म्हारे जीवता जीव तो थारे मन में रहे। तुलसीदास जी महाराज विचार करियो, तुलसीदास जी महाराज ने रामायण में लिखियो नी कि हनुमान जी महाराज मुष्टिका रो प्रहार करियो, एक मुक्के रो, डेढ़ के दट नीची। राक्षसी तो रूप बणायोड़ो, अप्सरा ही वा तो, मगर ब्रह्मा जी रे श्राप रे कारण बा लंकणी राक्षसी रूप में आई। और जिण समय हनुमान जी रे हाथों मुक्को पड़ियो और बीने मोक्ष हुई, उण समय बीने ठा पड़ी कि ब्रह्मा जी रो श्राप जको हो, आज पूरो होयो, और अबे लंका रो सर्वनाश शुरू। पर हे हनुमान, एक बात का विशेष ध्यान रखना, आप आपरे गांव, आपरे नगर ने छोड़ दूजे गांव नगर में प्रवेश करो, तो बीच में कांई करणो? पर बस नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। हे हनुमान, परिबस नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा। परिबस जठे आपरो बस नी चले, बी नगर में प्रवेश करो तो सबसे पहले उस धरती को नमन करो। क्यों? कि बी धरती रा क्षेत्रपाल है, बी धरती रा देव है, वे आपरी सहायता करे। दूसरी, आपरे इष्ट, आपरे गुरु, आपरे देव ने आप याद कर उण नगर में प्रवेश करो तो आपरो असंभव काम भी संभव होगा। ये तुलसीदास जी महाराज का महामंत्र है रामायण का। तो इष्ट किसी प्रकार भी है, आपरे पूरो होणो चाहिए। आज सातम हो चुकी है, तो एक म्हारो भजन काफी प्रसिद्ध हुयो, नखत बना रो जाए, काल चार कर दो।